नमस्कार, जय जोहार संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा है बढ़िया, बहुत बढ़िया हो संगवारी हो। आज हमन ह दुनों परानी भाजी टोरे ल जात हन। और भाजी ह का भाजी हे, तेला तो आप मन ह थोड़किन बेरा म जानहू। आप ला बता दन कि वो भाजी बड़ गुरतुर मिठाथे, अउ ये जेन बरसात के बेरा में हे, ओला सब्बो झन खोजत रहिथे, अउ नहीं ते एक कटोरी मिल जतिस ते बड़ स्वाद आ जतिस कहिके। अउ जंगल भीतरी आहन दुनों परानी ना वो। हव। जय जोहार बोल। जय जोहार संगवारी हो। हाँ, दुनों परानी डहान ले जय जोहार झोंकव संगवारी हो। अब ये दे कुछ बेरा म पहुँचने वाला हन संगवारी हो। जेन ठउर म हमला पहुँचना रहिस, वो ठउर म हम पहुँच गे हन। चारों मुड़ा आप ला हरियर हरियर रुख राई डारा पाना दिखत होही, अउ एमा एक ठन भाजी घला दिखत होही। थोड़किन गौर करहू, अउ आप मन तो एकर नाम जानत घला हू, अउ एकर साग खाए हू। एकर ले पहिली बता दन, हम हन नंदिया के बिल्कुल तीर म, अउ कुछ दिन पहिली पूरा आए रहिस त धुरिया म देखत पात हू, ओमन हरे हरियर हरियर बेसरम के पौधा, और ये एक ढंग से बगीचा हरे, जेन ह पूरा पानी के सेती पहली बारी बोवत रहिस, तो अब नी बोवत हे। तो संगवारी हो, अब आप ला वो भाजी करा ले जान, जेन भाजी ला हम टोरे ला हन। ये भाजी ला कथे चरोटा भाजी। हमरो डहार कथे, अइसे लगथे कि आपो डहार, सबो डहार अइसने चरोटा भाजी कहात होही, जेन का स्वाद ह बड़ गुरतुर गजब रहिथे। और अच्छा एला तिवरा दार में फतका के रांधथे तो का कहना। अब ये दे दुनों परानी आहन त जोड़ीदार ह टोरे के शुरू कर दे हे। चुट चुट बाजत बने। संगवारी हो, मैं जेन कंपनी म जाथों, कंपनी म बड़ दिन के कहात रहिस कि चरोटा भाजी लानतेस, चरोटा भाजी लानतेस कि कइसने शौक से खाए बर, काबर कि एक दू दिन मैं इसने अपन घर ले रांध के जेन लेगे रहेंव, अउ भात खाए के बेरा हमन सब एक दूसरे के टिफिन साग भाजी ला अदला बदली करथन, थोड़ा थोड़ा में अब्बड़ अकन हो जाथे। तो वहू मोला शौक लगिस, तो महू सोचेंव कि आज शनिचर हे, कल एतवार हे, त हमर मन के शिफ्ट सम्मार के चेंज होना हे, त क्यों ना ये जो चरोटा भाजी हो लेगे जाए कहिके। अब मोर टोरई में उतना रंग ढंग नहीं है संगवारी हो, जेन टोरही यही श्रीमती जी ह टोरही, और महू भिड़त हों, तो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, ये भाजी टोरत टोरत हमला ध्यान दे लगथे कि जेन भाजी के पत्ता हे, वो कोंवर रहे और छोटे छोटे रहे, काबर कि कोंवर जेन पान रहिथे, वो बड़ गजब गुरतुर मिठाथे और ज़्यादा बड़े या चढ़ा जो पान रहिथे, ओमा स्वाद बहुत कम रहिथे। तो आपो मन भाजी टोरे के बेर एकर ध्यान बिल्कुल देत हो संगवारी हो। ओ डहन मोटरा में रखत जात हे और अभी चुब्बी भरे के शुरू नहीं करे हन। अब मैं अलवा जलवा इसने धीरे बांधे टोरत हूँ। थोड़ा से बढ़िस संगवारी हो, दू मोटरी में करीब करीब आधा चुमड़ी होइस हे, ततका काफी हे। यो डहर टोरतेच हे। घला हे, तो जाम पेड़ में हो सकथे जाम फरे होही, ते जाम खाए बर मिल जाही कहिके आ हन। जाम के कोनो जगह पता नहीं चलत हे, फूल बस थोड़ा थोड़ा धरे हे। फरे रहते तो कितना मजा आतिस खाए में, लाल वाला पके वाला जाम, लेकिन अब नहीं फरे हे तो फिर काला खाबो, अउ हमर इहाँ का काम। मैं ह एती चुमड़ी म धरे हूँ, ओ ओती मोटरी म धरे हे, तब ऐसे लगत जैसे कि हमन झिल्ली विल्ली कुछ बिने ल गे रहेन, सकेले ल गे रहेन कहिके। बात वैसन नहीं हे। देखी पहली नजर में ते मन यही समझही कि मन ह चुमड़ी अउ मोटरी धर के काय लाय ल गे रहिस कहिके, लेकिन एकर भीतर म भाजी हे, एला त आप मन जानतेच हो। तो संगवारी हो, ये रहिस हमर आज के भाजी टोरई। ये अपन खाली मुड़ ला ढकई बूता करत हे। आज हमन टोरत रहेन चरोटा भाजी। चरोटा भाजी जेकर जो स्वाद रहिथे, गजब गुरतुर रहिथे। अउ बीच में माछी हलाकान कर देथे। मैं जिहाँ काम में जात हूँ, उहाँ मोर संगवारी मन कहे जाए कि भाजी लाबे जी कहे रिहिसे, तो ये सब एक दूसरे सन रिश्ता नता लेन देन चलत रहिथे। कदे मोर गांव म चरोटा भाजी होइस तो मैं चरोटा भाजी ला देंव, काकरो घर गुहार भाजी होथे या काकरो घर जाम चिरई जाम रहिथे तो ओमन ला देथे। तो संगवारी हो, आशा है आज के जेन वीडियो है वो पसंद आइस होही। हमर दोनों झन जो जोड़ी जावर है टीका डहर ले आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।